आवश्यक सूचना, ये वीडियो ला मोबाइल से ही शूट अउ एडिट किए गे हे, तेकर सेती आप मन से निवेदन हे कि वीडियो के क्वालिटी ला बने बढ़ा के देखा अउ आप मन के फीलिंग ला बिना ठेस पहुंचाए चला वीडियो ला शुरू करथन। धन्यवाद। शाहरुख हो चाहे संजय दत्त, ऋतिक ले, अक्षय कुमार ले, अरे कम नहीं हंव मैं कोनो फिल्म स्टार ले। अबे अंधरा हस का बे, दिखय नहीं, ढपेलत रेंगत हस। साला जानत हंव कतेक बड़का स्टार हस, रोज रोज वीडियो बनात हस। मोर तो मर्जी बे, मैं कोनो करा वीडियो बनांव, तोर का जात हे सारा। सारा बहुत बड़े स्टार हस का बे, साले करिया नहीं तो बदसूरत सही दिखथस, एती अउ वीडियो बनाय हस। हवे, मैं बदसूरत दिखथंव, करिया दिखथंव, त का हमर कोई फीलिंग के कदरे नहीं हे बे? मैं 1200 के जैकेट खरीदे हंव, एती तेरे नाम कट कटवाए हंव, एक ठा इंस्टा के रील नहीं बना सकंव मैं। चल बे, मजाक करत रहेंव, तहूं दिल से ले बइठथस। अबे तहूं हबे, इसना कहत रहे बे। चल, चल ले भाई, चल बे। अबे लेकिन आज के बाद उसना मत कहिबे बे। हव बे, नहीं कहंव। माँ कसम। माँ कसम नहीं कहंव बे। हव ले, चल बइठ। चल बइठ बे, बइठ, बइठ। अरे भावेश, तोला भगवान अतके बदसूरत बनाए हे, का हे बे? अरे भावेश यार, अरे बीच बीच में गलती से होत रहिथे यार, नाराज वाराज मत होबे। फिर वही वाला बात करथस यार, खीक टाइप के। अबे ले बे, आज के बाद नहीं कहंव बे, ले टेंशन मत ले। चल झूठा। खुद के मुंह सारा भुगवा बरोबर दिखथे, मोला बदसूरत कहे चलही। अउ भाई, का हाल चाल यार? हमन तो ठीक हन यार, तैं अपन ला बता। महूं मस्त हंव यार, लेकिन ना मोर करा एक ठन मस्त प्लान हे। मैं ना 2 दिन होगे एक जगह आमा चोराए जात हंव, उहां के आमा मस्त बड़े बड़े हे, मीठा मीठा, मजा आ जाही खात, माँ कसम। हाँ यार, चोराए वाला आमा बिकट मीठाथे, मस्त रहिथे, पूरा दिल गगन मगन हो जाथे खाबे त। ये बड़ी अच्छी बात कही आप। लेकिन तैं चोराथस कति के ला? नवा तालाब पार के आमा ला तो चोराथंव मैं पगला। सारा मोरे तालाब के आमा चोराए पाहत हस? एकरे तालाब के आमा हे का रे? अरे नहीं भाई नहीं, मैं ह ना असल में दर्री तालाब के आमा के बात करत रहेंव। झूठ बोल रहा है। मैं जानबूझ के ना वो तालाब के नाम ले हंव, नवा तालाब के, जस्ट देखना चाहत रहेंव कइसे करथस। अच्छा। देख भाई, झूठ बोलबे ठीक नहीं होही। नहीं भाई, झूठ नहीं बोलत हंव, यकीन नहीं आथे ना, मोर संग में आज रात के 8 बजे चलिहा। वहाँ जाबो ना आज रात के, तो प्लान जम के कइसे कइसे करना हे, मैं बता दूँ, कहाँ का लाना हे। कइसे रे? आमा चोराए जात हस रात के, मोला नहीं लेगा, मैं सब ला जान डरे हंव। हमन का कम रहे रे, एक झन अउ जुठलू आ गे। वाह भाई, बहुत सुंदर, तैं आए त हमन ला बहुत दिल से खुशी होइस हे। काहे झूठ बोलत हस सारा? त हमर सब प्लान ला सुन डारे हस ना? हाँ, सब ला सुन डारे हंव। त ठीक हे, आज रात के 8 बजे मिलथन, तहाँ जाबो हमन आमा चोराए। हाँ, ठीक हे ना? ठीक हे, चला त, चला, चला, चला भाई, चला, चला, चला। कइसे यार, सारा मन अभी नहीं आत, अतका टाइम हो गे यार, देखत कै बजे हे। 8 बजे बोले रहेंव भाई रे, 8 बज के 10 मिनट हो गे, अभी ले नहीं आए। अति सारा बदर किन्नी मन मुकान में झूम मरत हे, कहाँ मर गे सारा मन। अबे चल, आज जाना हे ना चंदन करा। नहीं। जात तो हन, लेकिन जानत हस, का होगे बे? टोनही रथे। अबे, सही कहा छे। अबे, तैं का डराथस बे? तैं तो कहे हस बे। अबे, मजाक करत रहेंव, चल। अइसना मजाक मत करे कर बे, मैं दिल के रोगी हंव बे। अच्छा। हाँ, हाँ भाई, चल, आमा चुरा ले। अइसना मत कहिबे। नहीं कहूँ अब ले। चल झूठा। हाँ, चल। अरे कहाँ गे मन रे, सारा मन अभी ले नहीं आए, जल्दी आतिस त। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? कस बे सारे जुठलू हो, अतके टाइम में आहा तुमन? अरे मोर घर मुर्गा बनाए रहिस हे यार। तोर बाबू बनाए रहिस हे, मुर्गा बनाए रहिस हे। अबे मोर संगी ल अइसना मत बोल कर, समझे ना? भाई रे भाई के नहीं यार, हो गया यार, गलती से कहि पारेंव यार, भाई के छोड़ ना। ए हाँ, बोलही ता। अरे तहूँ तो लेट से आहस ता सारा। भाई के, भाई के हटावा यार, हमन ला अभी जिहाँ जाना हे ते प्लान ला करथन। चोराए जाना हे, चोराए वाला ला। बात तो सही है। हाँ यार, ठीक कहत हस यार। चला, चला तो फिर दी बेर, हे मत कर, चला, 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 चला। ज्यादा रात हो जाए। सामान ला ला हे ना? हाँ, सब, सब हो गया। आमा मन बढ़िया होही, नहीं पक्का, पक्का। अबे, चलो, बैठ, बैठ, बैठ ले, थोड़ा आराम से जाबो। आमा ला बोरा में भरबो। सुना, सुना यार, रुका, थोकन लागत मोला मैं। ए, सारा मुतरेच ढंग के आदमी रे, कहाँ मेर के? भात वात नहीं खाए का रे? पानी बस पीथे। सभे उसने हे। बोला देख बेटा। यार चंदन, अतेक बेर होगे, बहुत टाइम होगे, सारा आए नहीं हे अभी ले। अबे, अब्बड़ टाइम होगे रे। सुनो, मोला डर लागत हे। डर तो महूँ लागत हे यार, लेकिन तोला बताए नहीं। अबे, डराया मत कर साला, चाकर छाती तीर में बैठे हे। काबर डरात हबे? अबे, तैं कैसे हफरत आथस रे? अबे, कैसे मुँह तारे बे? सुन ना भाई, मैं नहीं जाऊँ भाई, मैं आमा चोराए, अभी मैं ओकरा भूत देखे, मैं नहीं जाऊँ मैं। चल बे, का गोठ ला कहत हस, भूत सूत नहीं होय। मैं अभी देखे भाई, मैं नहीं जाऊँ, मैं आमा चोराए, मैं घर जाऊँ मैं। अबे नहीं जान बे, महूँ ल डर लगत बे। नहीं बे, कुछ नहीं होय। साले आने कुछ देखिस होही। सही बे, भूत वूत रथे, ऐसे बतात भी रहिसे। मैं नहीं जाऊँ भाई, मैं। चला भाई, घर चला यार, डर लगत। चल बे, साले हुआ, डरात हस साले हुआ, भूत सूत कुछ नहीं होय। साले डरपोकना हुआ, चाकर छाती के कोन डरहाक बतावे तो। साले हो, एकरे वजह से तुहर सुनी आत हो, डरात हस साला हो, आमा चोरी करे बर। मजा आत हो साला, टूरा बाटल खा अकेला, मरत रह साले हो। ओला जात हे, जान दे भाई रे, हमन नहीं जान, मोला डर लागत हे। चलो भाई, चले भाई, बहुत रात भी होगे। हाँ, चला, चला। जा, सारा मन ला अकेला चोरा के खा, सारा डरपोकना मन नहीं आते तो मत आवे, जात हूँ मैं। सुन यार, कैसे करो बता ना, पूरा भूत हमन ला मरो जी में डरवा दे रहे हवे। हव यार, सही कहत हस, मोर तो यहाँ तक भूत ह सपना म आके डरवात हे। बात तो तैं सही कहत हस भाई, पर ना मोर दोस्त एक झन चमचम हे, तेहा ना एक झन बहुत खतरनाक तांत्रिक ला जानथे, जेहा ना कैसनो भूत ला भगवार देथे, चाहे कोनो रहे। सारा ह, वो तांत्रिक ह ना कैसनो भूत ला भगवार देथे। तो चला चमचम करा जाबो, वही हो बाबा के बारे में बताही, तहाँ ना हमन के जतना समस्या हे ना ओकर निवारण हमन उहें ले होही। चला जल्दी चमचम कर मिलना हे। चमचम। हेलो। हेलो, बाबा सकपकाय, मैं चमचम बोलत हूँ। हाँ, मैं बाबा भूखा बोलत हूँ। मैं बाबा कखाय बोलत हूँ। चुप बे। बाबा सकपकाय कहाँ हे? बाबा ध्यान करत। त अपॉइंटमेंट फिक्स कर दिया। हाँ जी, तुम्हार अपॉइंटमेंट फिक्स हो गया हे, तुमन कल 12 बजे आहा। हाँ, 12 बजे आही। ए निपोर गतर के दरुहा बाबा, हमर नवा क्लाइंट आवत हे, उठा, उठा। मोला पौवा चाहिए, मोला पौवा चाहिए। नवा क्लाइंट सब दी बाबा, चल ना गा। हैं? नवा क्लाइंट सब दी, चल, चल, चल। नया क्लाइंट हे बाबा। नवा क्लाइंट आत बाबा। कोन हे, कोन हे? कोन हे? हमन नहीं जानत। नहीं जानत। हाँ, वो का कहिसे? कल 12 बजे कल 12 बजे आबो कहिसे। अच्छा, हाँ, लेवा, चला, ठीक हे, बाबा सकपकाय सब बना ली। हाँ। चला, चला, ठीक फिर, हाँ, चला। चला। लेवा, चला। हमर बर पौवा लाए रे। नहीं। हाँ, वो सब लेके आई। सब लेके आई। हाँ, लेवा, लेवा, चला, ठीक हे, हाँ। सब काम हो जाए, भैया, हवे ते। कुछ नहीं लगे। ठीक। बाबा! बाबा! बाबा, कोई भूत वूत नो हे, तू नया क्लाइंट हे। हे, नया क्लाइंट हे? हाँ। हम भूत हे ना जी, हम भूत हे जी, हम भूत के भागेन जी। चला, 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 चला। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी? बाबा, हमन ला बिच्छी विच्छी नहीं मारे हे गा, हमन ला ना 2-3 दिन होगे भूत ह कुदा मारत हे। हाँ ना गा? हाँ, यहाँ तक कि बाबा भूत ह हमर सपना तक म आथे, है ना गा? मैं का जानों? बाबा खखाय सबके समस्या समझ गे। तैं का समझे हे? बाबा भूखा सब समस्या समझ गे हे। तुंहर कनपट्टा ला मारा मैं, तुमन का समझे? बाबा सकपकाय सब समझथे। कोन समझथे? बाबा सकपकाय। हाँ, बाबा सकपकाय सब जानथे। बाबा, हमर संगी एक झन अतका डरा गे बाबा, वो घर ले नहीं निकलत हे बाबा। हाँ, हाँ, बाबा, हाँ, बस। बाबा सकपकाय सबके समस्या समझ गे, बाबा सब समझ गे। हाँ जी, सब समझ गे। मैं का जानों? मैं का जानों? हाँ बाबा, बिल्कुल सही कहा बाबा, तुमन सही म ना ज्ञानी बाबा तुम। बहुत बड़े ज्ञानी बाबा। सही में, सही में। बाबा, हमर समस्या के समाधान बता दो बाबा, बहुत मुश्किल म हन बाबा, हमन ला बचा लेवा बाबा। हाँ, समझ गए, तुंहर समस्या के समाधान मोर करा हे बाबा, सकपकाय करा तुंहर समस्या के समाधान हे, है ना जी? मैं का जानूं? मैं का जानूं? तुंहर समस्या के समाधान हे मोर करा। तुमन ला समस्या के समाधान करे बर सिर्फ 501 रुपया, दू ठा नारियल, दू ठा अगरबत्ती अउ दू ठा चाहिए। सुनो, सुन ना। हाँ। बाबा चाय मांगत हे का? लागथे तो उसने। बदतमीज, बाबा तीर बदमाशी नहीं करने का। बाबा तुमन ला भस्म कर दिही। बाबा चाय के बात नहीं, एकर बात करत हे। तुमन ला पता नहीं हे कतना पहुंचे हुए बाबा हे? हाँ, कहाँ तक पहुंचे हुए बाबा हे? बदतमीज, अकलतरा रसेड़ा के, अउ कतका पहुंचही बाबा? बाबा जैसे जैसे कहे हे तैसने करिहा, तुंहर सब समस्या के समाधान हो जाही, है ना जी? मैं का जानूं? मैं का जानूं? बोल बाबा, बोल बाबा, सकपकाय की जय। जय बाबा सकपकाय। लेवा तुमन जावा त तुंहर सब समस्या के समाधान हो जाही, है ना जी? मैं का जानूं? हाँ, का जानूं? साला को जानबे नहीं कर। लेवा बाबा, हमन जावत हन। हमन जात बाबा की जय हो। बाबा की जय हो। बाबा की जय हो। हाँ बाबा, हमन तो भूत भगाए वाला मंत्र नहीं जानन। हनुमान चालीसा ला पढ़ देबो नहीं, पर कोन जानत हे? हाँ, कोन जानत हे? चला, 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 चला। अबे सुन ना भाई। हाँ? हमन ला जइसे ना भैया कहे रहिसे ना, जइसे ना जाके हमन भगवान नरियर उरियर चढ़ा देथन, त हमर के बात ला हमन नक्की कर लेथन। हाँ, आज के बाद तो हमर हो चाहे कर दे। हाँ भाई, ठीक कहत हस। रुक, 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 कुछ खुसुर खुसुर के आवाज नहीं आथे? नहीं तो। नहीं आथे। चल। रुक, रुक। कुछ ना कुछ आथे यार आवाज, खुसुर खुसुर कोई करत। एला मस्त अब हम भेजबो बिहन्ना 4 बजे जाके। हाँ भाई, अरे पचरी कति लगा के खाबे। चल तो देख। चल तो। पाले तो आ दे कहूँ कति आवाज। हाँ यार, बिहन्ना निकल भाई। हाँ। अबे मन तो मछली चोरात हे। हाँ। चला सारा मन ला बोरा में भर के मारबो। चला, सारा मन ला मार। सारा मन मछली चोरात हे, चल फोड़बो है। हाँ यार, मार मार के थक गया यार। हाँ, भावेश कहाँ है यार? कति गए सारा? और इतनी सावर में कुछ मारते नहीं यार। आओ। चल के हम खोल के देखते कौन सा है। चल। अरे बाबा तैं? बाबा सकपकाय की जय हो। बाबा सकपकाय की जय हो। पाखंडी साले। मैं इसना सोचे नहीं रहे बाबा कि तैं पाखंडी निकलबे, तैं हमन के साथ इसना करे हस। तुमन एक रहा, तो वो लास्ट हे वाला कोन हे? बोरी वाला? चल, चल, खोल के देखते नहीं कोन हे। वो तो बाबा हे। अबे विशाल तैं? अबे विशाल तैं? तैं इसना काबर करे बे विशाल? मैं तोर कर इसना एक्सपेक्ट नहीं कर रहे हैं भाई रे, जे इसना करबे तैं। मैं सब बतात हूँ, बात कुछ ऐसे रहिसे। चमचम, हाँ बे। हम कब तक वइसने गरीब रबो? नहीं रहन बे, नवा तालाब के मछली तो बेचथन रे। अबे हाँ बे, नवा तालाब ले बेचथन हमन चोरा के रसरक बाजार म, लेकिन कब तक बेचबो बे? डबरी के पानी सुखा जही। हई, अउ लेवइया मन लेबो नहीं करही निपोर हमन लेके मछली ला, त कइसे बनही बे? हई। अबे सुन तो, सुन तो। हाँ। एक ठो बात हे। का बात हे रे? सही? हाँ। मोर कर एक ठो प्लान हे। का प्लान हे? बता। हाँ, ठीक तो, जबरदस्त प्लान। अइसनेच करबो। बाबा सकपकाय की जय हो। बाबा सकपकाय की जय हो। अब मोला मजा चखाबो, चला। चला, चला। एही नाम से मैं, बाबा अउ चमचम मिले रहेन यार, अउ प्लानिंग ला करे रहेन। अरे, इसना नहीं करने से तुम, इसना अरे, गलती हो गई भाई, अब माफी दे देवा यार, अब ले नहीं करन। चल ठीक हे। देखा यार, हमन चोर नोहन भाई, ना हमन पाखंडी बाबा हन। हमन मछली के लोभ करेन, त हमन शनिचर बाजार म जाके बेचथन रोज रोज रसेड़ा के, त मछली के लोभ म जा परे भाई, हम पाखंडी नोहन। हाँ ना जी? मैं कहे रहे हूँ ना, भूत ऊत इसना कुछ होबे नहीं करे। अपने आदमी मन ये दे धोखाबाज होथे। सही बात हे। अब चला, जो होगे ते होगे, अब चला भाई के घर चलथन। चला। चला भैया। माफ कर दे भैया, मोला माफ कर दे भैया। का कहे रे चंदन? अरे हम छत्तीसगढ़िया, हमर ले जमाना हे। हम छत्तीसगढ़िया, हमर ले जमाना हे।